अमरकोट में PS 52 ते नंढी चूंड लाइ पोलिंग जो अमल मुकम्मल थी वियो। जीडीए उम्मीदवार डॉक्टर ارباب غلام रहीम पीपी ते धांधलियुनि जा इल्ज़ाम लॻाईंदे चयो आहे त पीपी वारनि हाराइण जे ख़ौफ़ खां जीडीए कारकुननि ते हमला कया। अमरकोट जे PS 52 ते जीडीए उम्मीदवार डॉक्टर ارباب غلام रहीम ऐं पीपी जे अमीर अली शाह विच में मुक़ाबलो जारी आहे। 5 वॻे पोलिंग जो वक़्तु मुकम्मल थियण खां पोइ वोटनि जी ॻणप जारी आहे। जीडीए उम्मीदवार ارباب غلام रहीम पीपल्स पार्टी ते धांधलियुनि जा इल्ज़ाम लॻाईंदे चयो आहे त पीपल्स पार्टी वारनि गुंडागर्दी कंदे पोलिंग ते हमला करे पोलिंग स्टेशन बंदि कराइण चाहियो, पर अवाम सब्र जो मुज़ाहिरो कंदे उन्हनि जी साज़िश खे नाकाम बणायो। डॉक्टर ارباب غلام रहीम चयो त चूंड वारी राति पीपल्स पार्टी जे उम्मीदवार अवाम खे वोटनि एवज़ पैसा आछिया, पर इन बावजूद अवाम पंहिंजे ज़मीर जो वोट तारीख़ी कयो आहे। इन मौक़े ते बैरिस्टर ارباب ॻाल्हाईंदे चयो त पीपल्स पार्टी वारनि केतिरनि पोलिंगनि तां जीडीए जे एजेंटनि खे ॿाहिरि कढी छॾियो, पर इन बावजूद अवाम अॼु खेनि रद्द करे छॾियो आहे। केतिरनि पोलिंग कंदे जीडीए कारकुननि ते हमला कया विया आहिनि। बाक़ी शुरुआत उन्हनि कई, उहे ई विया असांजे माण्हुनि जे ॻोठ में ऐं हुननि जी कैंप मां हेठां ज़मीन मां असलो निकितो आहे। हाणे पुलिस त नोड़ी मां नांग बनाईंदी आहे, सभु हिननि जा चमचा आहिनि पुलिस ऑफिसर, उहो ई कंदा जेको गवर्नमेंट चवंदी। असांखे उन्हनि ते एतबार कोन्हो, तॾहिं त असां रेंजर जी डिमांड कई ऐं उहो साबित पियो थिए त उन्हनि धांधली करण जी कोशिशि ख़ूब कई आहे, पर हिन दफ़े हली कोन सघी छो जो अवाम असां सां गॾु हो। ॾिसो था न, अवाम सॼो बीठो आहे। अवाम ख़ुदि रखवाली कई आहे, इलेक्शन जी चौकीदारी कई आहे, रिज़ल्टूं वठनि पिया, आख़िरी रिज़ल्ट वठण ताईं अवाम चौकीदारी कंदो। पीपल्स पार्टी जेको आहे इहो जेको धांधली जे थ्रू अॻे खटींदी न, सो हाणे माण्हू खटण कोन ईंदा। हिननि तव्हांजा जाली बैलेट पेपर पकड़िया विया आहिनि होॾां पंहिंजे छोर वारे पासे, ऐं शुरू में बि हिते जेके आया हुआ तव्हांजे पीपल स्टूडेंट फेडरेशन जा छोकिरा, उन्हनि सां डिस्टर्ब कराइण चाहियूं, पर माण्हू मौजूदु रहिया आहिनि सॼो ॾींहुं रोडनि ते। एतिरे वॾे तइदाद में माण्हू जेको आहे मौजूदु रहिया आहिनि, जीअं जशन जो समाज हो। राति बि इहो, राति बि हिननि पैसा ॾियण जी कोशिशि कई आहे, माण्हुनि ख़ुदि उन्हनि जी चौकीदारी कई आहे। माण्हू फिरंदा रहिया आहिनि उनजे पोयां ते, कंहिंखे पैसा न, राति उन शइ में बि कामयाबु थियणु कोन ॾिनो हिननि खे। ऐं माण्हुनि जेकॾहिं कंहिं पैसा वरिता बि आहिनि त बि इनशाला वोट असांखे ॾियो, हुनजे ज़मीर जो वोट इहो आहे असांखे ॾिनो हूंदो। इनशाला असां खटूं पिया, जेके हेसि ताईं रिज़ल्ट्स अचनि पियूं, तव्हां पोलिंग स्टेशन ॾिसंदा हूंदो त उन सभिनि ते रिज़ल्ट असांजी प्लस पई अचे। ये बिल्कुल बेबुनियाद इन्हनि जी को बुनियाद कोन्हे। इल्ज़ाम जेको लगाया वञनि पिया हक़ीक़त में इन जे बरक्स आहे। ऐं जॾहिं त जीडीए जे उम्मीदवारनि जे जेको जीडीए जा जेको असांजा कारकुन उते मौजूदु हुआ, उन्हनि जे नंढड़े छोकिरनि खे ज़ख़्मी कयो वियो। 112 खां कारकुन घुराया विया, उन्हनि जे हथां उन्हनि खे ज़ख़्मी कयो वियो ऐं उहो तमामु शदीद हालात में हली आहिनि ऐं अस्पतालनि में एडमिट आहिनि। SP साहब खे असां इल्तिजा कई त महिरबानी करे सूरत हाल खे कंट्रोल में वठियो वञे ऐं इन शइ ते बर वक़्तु एक्शन खयो वञे, पर असांजी उन वक़्तु जेको बर वक़्तु पुॼण सां सिचुएशन खां असांखे ॾिसी करे उतां भॼी विया। ऐं जॾहिं त असांजे जीडीए जे कंहिं बि कारकुन कानून खे हथ में बिल्कुलु न वरितो, छो असांजे ख़ासि इंस्ट्रक्शंस हुआ, डॉक्टर ارباب غلام जा ख़ासि इंस्ट्रक्शंस हुआ त केर बि कानून हथ में न वठे। जॾहिं त इन शइ जो फ़ाइदो वठी करे पीपल्स पार्टी जे कारकुननि असांजे कारकुननि ते हमला कया ऐं पोलिंगनि खे ऐं असांजे अमले खे यरगमाल बनाइण जी पिणु कोशिशि कई वई, जेको रेंजर्स ऐं ॿियनि इदारनि जी शायदि मौजूदगी जे करे उतां ऐं असांजे बर वक़्तु पुॼण जे करे असांजा जेको साथी हुआ उहो उते पुॻा, उन्हनि खे ॾिसी करे उतां भॼी विया।